Sabago panjong. Ala peshe te peshe te. Utte. Te. Hayire hi. Hamza peshe hi Ala peshe te peshe te. Utte. अलिफ मदा है आहे हिया उठ आहे ठे ठूठ बे पेशे ब का पेशे को बुक ब को है ही हमजा पेशे ही बे पेशे ब का पेशे को बुक अलिफ मदा है आहे बे बुक काफ कुत्ताओ सिन पेशे स टे पेशे ट सत्र स ट ही हमजा पेशे ही सिन पेशे स टे पेशे ट सत्र अलिफ मदा है आहे हिया सत्र आहे अलादा बरा खेदिरख अख काला बरा कानून पेशे न कान्ना पेशे पोठ दरे ठ पुठ बेरा बराबा खे पेशे खो बख पेशे पुट पेशे ट पुट पेशे पोछ पेशे छ पुछ